दोष दी अनाज के कि दोष दी समाज के। ए चाचा के करा के दोष दी इतनी ना बुझात बा कि भाई से भाई लड़े बेटी से माई लड़े। ए सतेंद्र भैया बाबूजी से बेटवा तनिक ना लजा। इस समय कैसन चक्र चलता मितेंद्र जी कि सांस भरे पानी पतोहिया बने रानी। आज भव के हाथ से भसुर लोग पितात बा कि ए हो मुरारी बनवारी गिरबरधारी जी। आज है दुनिया करी तदेख मन घाबरा। भोर के बेरा बा एगो भजन हम गाई। देखो जूली बैर करबू दुनिया में तो कितना लोग से बैर करबू हो। इस समय के चक्र चलता इनमें उभर खबर होत रहेला। पुरान बात याद रखो तो जिंदगी बीती, जो बीत गया वो लौट कर आ नहीं सकता। जैसे आसमान का तारा कोई गिन नहीं सकता, उसी प्रकार किस्मत का रोटी कोई छीन नहीं सकता। बात तो समय के बाद जौना समय में भगवान कन्हैया सखी लोग के छोड़ के चल गए बाड़न, और सखी लोग भगवान के वियोग में पड़ल बा। एगो उधो बाबा के हाथे पाती लिख के कन्हैया सखी लोग के लगे भेजे लेके जाके सखी लोग की पतिया दी हो। वो पतिया में कुछ लिखल ना रहे। आज जब सखी लोग जानल कि भगवान के पाती हो तो पाती के टुकी टुकी फाड़ के छाती से साट के झर झरोए लागो लोग। ई बात जब उधो बाबा जाके कन्हैया से कहले, कन्हैया सोचले कि हमारा पाती से जब सखी लोग इतना प्रेम बा तो कजने हम चल जाई ते लोग के देहिया रही आ कि ना रही एकर कोनो गारंटी। तब भगवान योजना बनौले सखी लोग से मिले के। साड़ी पहनले, मूरी पर चूड़ी के दौरी ले ले, ओठ में लाली, माथ पर बिंदिया, आंख में काजल लगा के चूड़ी हारिन के भेष बना के सखी लोग के गली में चलल बारो। बाबू मुन्ना सिंह ब्याह जी गोले कि बनी के चूड़ी हारी अरे घूमे चूरिया मारी ले लो। प्योर बनारसी बाज बाजी सतेंद्र भैया एकदम मीठा मीठा। चूरिया मारी ले लो ब्रिजवा के नारी है चूरिया मारी ले लो ब्रिजवा के नारी है। चूरिया मारी ले ला ब्रिजवा के नारी है चूरी। बन के चूड़िहारी घूमे ब्रिज में बिहारी है आहे चूड़िया हमारी ले लो ब्रिज
कलिजवा के नारी तस्लीम भैया भगवान कन्हैया सखी लोग के गली में जब ढुकले सखी लोग बटोराइल संगे संगे राधा जी भी आई बाड़ी भगवान कन्हैया कहता आवो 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 चुरिया देखी लो निहारी हे आवो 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 चुरिया देखी लो निहारी हे चंदा के चमकबाई में चंदा के चमकबाई में रंगवा हजारी चंदा के चमकबाई में रंगवा हजारी है अबे मैं पैसा के कोनो गरज नहीं खे ये जब पैसा के कौन काम बा का भी तक बाबा और पोस्ट एक दिन देखनी कन्हैया के फेसबुक से राहुल सिंह से कहता कल का अभिषेक बाबा पोस्ट कैले रहे सिवान मैरवा गौ नहीं रहे का पूजा के कन्हैया जी के मैरवा बेंजू बजावे गई रहनी का के पोस्ट कैले रहे फेसबुक पर राहुल सिंह फोन कैलन हमरा हमने कहा अभिषेक तिवारी तो ऐसा काम ना करी है कहे कि नाता में हमार मामा लागल बाकी अगर मन होई तो के जानता हालांकि अभिषेक तिवारी तो नाता में मामा लागल ऐसा काम ना करे खैर देखी दशरथ बाबा कहाँ गइले ए बरियाती में आके भोर के बेरा हम एगो गीत गाले नी एकरा के बहुत बड़ बात बुझे के बा काहे कि जगत गुरु ब्राह्मण गुरु सन्यासी गुरु अविनाशी ए धरती पर जितना गिरी बाबा लोग बा हम सबका के अपन गुरु मानिला काहे कि गिरिये जी के देन बा कि हमरा जो सुबुर बकले के लोग गीत संगीत सुनता तो हमने के गावे में जावे के उम्र बा नहीं खनो एक और बात हमरा आदर्श बानी बाबू शंकर सिंह अलबेला जी चाहे अभिषेक बाबा बानी है सोनू बबुआ बाड़न है सब लोग कलाकार बा बहुत बढ़िया वादक सब लोग बा हम केहू डांसर कलाकार दुनिया के हम निवेदन करे वाला काम नहीं कोई है कि नचनिया के शौकीन हमरो से बेसी केहू हुई भोजपुरी के इतिहास में भिखारी ठाकुर गायत्री ठाकुर महेंद्र मिश्र मुन्ना सिंह भरत शर्मा शुरू से भोजपुरी जहाँ से शुरुआत था तहाँ से कहता नहीं प्रथम इतिहास रचल बिट्टू बाबा के हो जो नचनिया 5 साल गौनई में ना चल ओकरा के ब्यास बना देनी दुगोला गावे वाली वो ऐसा जो इंटरनेशनल गाए जो रामा शंकर सुदर्शन कमलवा अभियंता के जो रोज दुगोला गाती है इक्वालिटी के कर है बिट्टू बाबा के क्वालिटी कहो सुन बाबू पूजा पांडे के है बिट्टू तिवारी के नचनिया है तो अब हम निवेदन नहीं ले आज हाँ ठेकैतो से जरूरत दुगो लगाती है यही से बेल्ट से मारे के पड़े जब सखी लोग देखल कि हई चुड़ीहारी कैसन आइल बाड़ी तो पूछता लोग कि कहाँ तोहर नैहर हो कहाँ ससुरार हो का तारा बाबूजी के नाम हो पूछता लोग कहाँ तोहर नैहर मारा कहाँ ससुरारी है या है भाई हमरा हरी भैया हमरा के पैसा देले बारो ना त हमर जीवन तर गए हरी भैया केहू के पैसा ना दे ई दुई आदमी के पैसा देलो किया त हमरा के ना त एक आदमी और बा नाम ना बताए
हरी भैया गोड़ लागत राज भोगा जाए कहाँ तोहरो नैहर बारा कहाँ ससुरारी है के कर तो बेटी बारू के कर तो बेटी हारू के कर लगबो नारी है आई हमरा मामा जी जब गुरुजी के साथ हमें तो हमारे मम्मी नु भइले लेकिन हां जी बाकी इहो मामा देखा देखी गाड़ी भइले इहो मामा ठीक बा मामा प्रणाम जितना मामा हमार बड़े तो सब मामा बिगड़ल जाता रहा सभी तक बाबा सब मामा हमार बिगड़ल तारा सब बहुत हम दुख में हई मामा बड़े हमरा गुरुजी के साथ हमें कारे मामा सुधर ना जा जब सखी लोग पूछल तो देखी भगवान कैसे छल करता रहन सखी लोग के जोरे छल करता रहे झूठ बोलता रहे कहता रहे गोकुला में नैहर मारन मथुरा ससुरारी है गोकुला में नैहर बारा मथुरा ससुरारी है बाबूजी के बेटी हई जब गिरी जी के चेला गावत हो अच्छा बरहिया ठाठ होके आ चौगुन ना बाजे तो खुद हमरा लाजे नींद ना पड़ी का सतेंद्र भैया कुछ खाए बलिया जिला के किलाट वाला फिरोज भाई रहले हमने खोइबो ना ना अपना साड़ू भाई के बाबूजी के बेटी लागो आशया जी के नारी है बाबूजी के बेटी गुरुदेव में बजावला के कोनो काम नहीं जब सखी लोग से छल कइले खाली अड़ले रहलो सखी लोग से छल कइलन तो सखी लोग लागल भगवान के सरिया खींचे अब भगवान भागे का फेरा में लगल बबुआ जी कि खींचा तानी भइल देखो खुली गइली साथ हे या हे बेंजुआ के तरफ जो है बाबू ऑपरेटर कि खींचा तानी भइल देखो खुली गइली सारी हे या हे पवन बाबा कहे तो पवन बाबा कहे तो हौवे मुरारी है या है पवन बाबा कहे तो हौवे मुरारी है या है पवन बाबा कहे तो हौवे मुरारी है या है पवन बाबा कहे तो हौवे मुरारी है या है पवन बाबा कहे तो पवन बाबा कहे तो पवन बाबा कहे तो हौवे मुरारी